पहला बूढ़िया खेत बावता जण के, हे भगवान, सीळी, कमेड़ी, बेन, वाणी, हेंग रे भाग रो दईजे। जणो बा घणो ही घणो पाकतो। जदे कठे जाळियों न झटका मशीनों न हमें लगाड़ी, किन्नी जीव ने मों आवण दे, तो खावा रो कांई ठा किन्नी भाग रो मिले रे। भाई कांई ठा किन्नी भाग रो मिले, तो थोने भाई रे खुले हाथों कमावजो न खुले हाथ बा दान करजो, कांई ठा किन्नी करमों रो आपे खाओ। अन कदी भेळा भाई भेळा रो न चार पांच, कदी बात नोट करजो। एक घर में कन्या जन्मे, अन घर हरड़ हप ऊंसो आवे, धंधा ने, मजूरियों ने, बिल्डिंग ने, माळिया ने, हाई फाई खेंग घणी वे न उण कन्या ने बा फेरो दीनो, जण हुईर में डोरो काढ़ियो हरड़ हप। आ बा देखजो, थे देखजो, हर घर में करीब करीब दो चार घर छोड़ने एड़ो वे, तो कोई केड़े बा पगरी घर में आवे, घर री धूड़ उडाड़े री, कोई लक्ष्मी आवे तो घर ने आबाद करे री। हाँ, हकीकत है आ बा। तो ए घोड़ा होया, कन्या होई, ए बा, ए कोई शुभ लक्षणों री आवे जणो तो घर ने बसावे रो। अन कोई दावे जाड़ी आड़ी ऊंधी भंवरी रो घोड़ो आवे तो बा रण भण करे रो घोड़े ने, आ घर ने। थे देखजो है।